جي ناظرين اسان هتي متاثرين هڪ فيملي آهي انهن ڪورٽ ميرج ڪيو سو انهن کي ڪجهه ڌونس ڪجهه ڌمڪيون ملي رهيون آهن سو انهن وٽ پهتاسين اچو ته هنن کان پڇون هنن سان ڪهڙا مسئلا آهن ۽ انهن جا ڪهڙا مطالبا آهن جي. داں چہ منا خطرہ ایں امی براس ایں امی مرد ایں براسا منا داسا ما مرضیا پہ گتوں یک بچہ امی فوت بیتیں یکے استیں میراں بشکا می ابا گرفتار کن۔ بھائی جان آپ کا کیا مطالبہ ہے مسئلہ کیا ہے آپ کے ساتھ؟ محمد گوہر حاجی خان دادا ثمینہ نکل دادا پیشہ خوشی کورٹا کراچی غا نی مارا دھمکیاں دے گئے میرا بشک پاندی رمضان کل مارا دھمکیاں دے گئے چگل دے مئی بٹو داشت غان تے اما دا چگل گل کشت غان تے زندہ مردہ اللہ خبر نہیں سمجھ رہا ہے گورنمنٹ مہربانی کہیں کو گرفتار۔ کیوں دھمکی دے رہے ہیں؟ خوشغا پہ دھمکیاں دے رہے ہیں ہمارا برے مارا خوشی چگل کل کل بٹو میں داشت غان تے مئی گوار مال خدا رسالی بھی بدنام موادی گوار زرتو کراچی کورٹا حاجی خالد دارا نکل رہا نی منا میران بشکے مریدیں بہادوئے رمضان پاندیے کل منا دھمکیاں دے رہے ہیں خوش رہا۔ آپ کی بہن کو بھی کوئی خطرہ ہے؟ خطرہ ہے نا مال منا دے خطرہ ہے حاجیہ دے خطرہ ہے گوارا دے خطرہ ہے کل خطرہ ہے میں انتظار دی بڑتو داشتا اور خوش تے بچ میں زالو بچ کشت غنتے اللہ زندہ ہے اللہ خبر ہے۔ نہیں آپ کی بیوی آپ کے بچے کس کے پاس ہیں؟ میرا بچ کو رمضان کو ابھی ملنا نہیں دیتے وہ؟ نہ خبر نہیں کہ کشت غنتے زندہ اللہ خبر ہے سو ہمارے زندہ یعنی انا چا خطرہ ہے موری مرضی پسیر کو منا براسا دا یا بچہ میں فوت بھی دے یکی استے میرا بشکا میں با گرفتار کرنے شما حکومت مہربانی ہے۔ मीडिया वाले आप लोग का बहुत बहुत शुक्रिया जो आप लोग यहाँ हम लोग को ये परेशानी में हाल हवाल करते हैं। ये भी हमारा पाकिस्तान का एक बहुत शुक्रिया का बात है। बात ये जो हमारा ये मसला है कमीसा ख़ान ने हमको अपना बहन मर्ज़ी से शादी दिया, न किसी से मैंने अगवा किया, न किसी का ऊपर मैंने ज़ोर जबल किया। अब जो ये लोग हम लोग का ऊपर प्रेशर डाल रहे हैं तो कमीसा ख़ान को भी हम लोग मारेगा और इस कमीसा ख़ान बहन को समीना को भी मारेगा, हाजी अब्दुल खालिक को भी मारेगा और हमारा लड़कों का ऊपर इन लोगों ने FIR करते हैं। सूबाई बलूचिस्तान में आजकल जो हम लोग का बलूचिस्तान के सरदार या अमीर वडेरे ठकेरी हैं ये कुछ मामला और चाहते हैं, लेकिन हमारा ये अपील है पूरा पाकिस्तान और वज़ीर आलम से और कोई अदारा से बहरहाल जो हम लोग मदद करे, ऐसे कानून अदल का करे। आजकल जो ये लोग चल रहे हैं पैसे दे करके एक बंदे को नाजायज़ा इल्ज़ाम लगा रहा है, ये अच्छा नहीं है। आप मीडिया का बहुत बहुत शुक्रिया। मैं सबसे पहले शुक्रिया अदा करता हूँ मीडिया का जिन्होंने हमारे साथ दिया, और मैं हाजी अब्दुल खालिक ने समीना बीबी से कराची कोर्ट में निकाह किया है उसके भाई की मौजूदगी में खमीसा ख़ान जतोई के। दूसरी बात कि जब एक निकाह हुआ है तो उस निकाह को वो लोग बर्दाश्त करना नहीं चाहते, यानी कोर्ट को, कानून को, सबको वो अंधेरे में रखना चाहते हैं। जब एक चीज़ कराची कोर्ट में निकाह हुआ है उसके बावजूद किसी को धमकियां देना, किसी को हरासमेंट करना, मैं इन चीज़ को कानून की ख़िलाफ़ वर्जी समझता हूँ। सबसे पहले हम पाकिस्तानी हैं और इसके बावजूद वो चंद वडेरे और इलाके के चंद मुतबर हैं, उनके कहने पर ये ख़वातीन को, समीना बीवी को मारना चाहते हैं। इस समीना बीवी को 1.5 साल कबल साले मोहम्मद जतोई से कारोकारी का इल्ज़ाम भी उन्हीं लोगों ने लगाया जो आज हम पे झूठी FIR करवा रहे हैं। वो झूठी FIR करवाने वालों का मैं आपको नाम बताना सर चाहता हूँ, अब्दुल पांदी खान, मीरा बख्श, रमज़ान और दीगर इनके रिश्तेदार हैं। वो सब मिलकर हम पे झूठी FIR भी करवा रहे हैं और इस ख़वातीन को हर तरह से हासिल करने के चक्कर में कि समीना बीबी और खमीसा ख़ान या खालिक दाद या इनके बेटे कोई भी हमारे हाथ आ जाए हम उनको मारेंगे या समीना बीबी को भी मारेंगे, क्योंकि इसको 1.5 साल कबल इन्होंने कारोकारी का इल्ज़ाम साले मोहम्मद जतोई से लगवाया कर अब हमने जब कोर्ट में शादी किया है और उनके भाई की मौजूदगी में फिर भी हमें धमकियां दे रहे हैं, फिर भी हमें ब्लैकमेल कर रहे हैं। हम अपने पाकिस्तान की आइन और कानून पर तवक्का रखते हैं कि हम उनकी धमकियों से नहीं डरेंगे। और मैं उन मीर वडेरों को भी कहना चाहता हूँ कि अगर आप लोग अपनी हरकतों से बाज नहीं आओगे तो मैं कराची हाई कोर्ट में उनके नाम लेकर पटिशन दाखिल करूँगा कि ये लोगों को ज़बरदस्ती कारोकारी का इल्ज़ाम लगाकर लोगों से फ़ैसला करवाते हैं। मैं मीडिया का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। आपका क्या मुतालबा होगा? मेरा मुतालबा है कि हमें इंसाफ दिया जाए बस, हाजी खालिकदाद को, समीना बीवी को, खमीसा को और हाजी खालिकदाद के बेटों को। जी नाज़रीन, असां हिन वक़्तु उन मुतासिरीन जोड़े वटि पहुता आहियूं जंहिं कोर्ट में, कराची कोर्ट में शादी कई आहे। सो उन जे मथां अॼु जेके छोकिरी जा वरसा आहिनि, उन जूं जेके हमदर्द आहिनि, सो कूड़ियूं FIRूं करे रहिया आहिनि ऐं उन्हनि खे जेको आहे परेशान करे रहिया आहिनि। सो उन्हनि इल्ज़ाम हणंदे इहो चयो त असां जे मथां जेको आहे त कूड़ियूं FIRूं दाख़िल कयूं वञनि थियूं। सो असां पंहिंजे रज़ा ख़ुशी सां, छोकिरी जे रज़ा ख़ुशी सां, छोकिरी जो जेको हीउ भाउ आहे सो उन जे रज़ा ख़ुशी सां हाजी खालिदाद जो इहो चवणु हो त मूं जेको आहे त कोर्ट मैरिज करे आहे ऐं शादी कई आहे। सो छोकिरी जा जेके वरसा आहिनि सो असांखे मारणु चाहिनि था, असां ते कूड़ा केस करणु चाहिनि था। जी नाज़रीन, अव्हां इहो बि ॿुधो त उन नियाणी खां जेको आहे त असां पंहिंजो बयानु वरितो आहे। सो हू सिंधी बि ॻाल्हाए नथी सघे, उर्दू बि ॻाल्हाए नथी सघे। सो हुन बलोची में इहो बयानु ॾिनो आहे त असांखे सख़्तु ख़तरा आहिनि। उन कुझु माण्हुनि जा नाला बि खयां आहिनि, उन्हनि माण्हुनि खां असांखे ख़तरो आहे जो आउं वापसि वेंदुसि, उन्हनि जे हवाले थींदुसि, गवर्नमेंट मूंखे उनजे हवाले कंदो त हू मूंखे मारे छॾींदा। सो हुननि तहफ़ुज़ जो अपील करे छॾियो। हुननि चयो त असांजूं ज़िंदगियूं बचायूं वञनि। Farooq Manguar, Soch TV, Karachi.